देखी भैया एक समय के बाद बा कि एगो लड़की के शादी भइल बा केकरा से? मरद से। तब कपाड़ा से मरद से ना तो ओकर भइल बा शादी। पहला रात के दिन वो अपना बलमुआ भी जाती है। कोई तरीके रहे हम ज्यादा पर्सनल मैटर में मत घुस ठीक न। तो ओकर बलमुआ ओकरा कहता ना खखुआ खखुआ के धरत है न। उ तबाह हो जाती है अपना राजा जी से, जैसे मीठा पर चूटी लागल सब। वो सही सही कहता है। तो कहती है अपना राजा जी से कि ए राजा जी की रात पहिला है आज हम लागत में लागत पहिला है आज हम लागत में लागत से भरिया कवरिया दबाईना ए राजा जी दिया छोट लड़का नियम काहे ला झिया जाता ए का कर नेपुल पिए के आदत है कि राजा जी